और हाँ, आपने मेरे तै हाँ भरी थी कि ब्याह में 1 लाख रुपया का लहंगा दुआऊंगा, मैं पसंद कर आई हूँ। इतने रुपये लाने का फायदा के है? एक बार पहरा जाएगा, दोबारा कदे पहनना कोनी। पैसा ले ल्यां 10-15 हजार रुपया नॉर्मल सा। हाँ तो माँ कोई बात ना, क्यों इसा मौका दो, काम बताऊं, हम थारा खुद कर लियो, थामने बेरा घर में के काम है के ना। ठीक हो गया, बढ़िया रिश्ता मिल गया। और अगला नू भी हाँ भर ली, भी आगे भी पढ़ा देंगे। ना, सारे ढाल की हाँ भर ली, ना चिंता ना करो चौधरी। जितनी आप पढ़ना चाहोगी ना, उतनी पढ़ा देंगे इसने। बस तो ठीक सै, अपनी बेटी की यही इच्छा थी, भाई पढ़ लिख के मैं भी कामयाब हो जा। सही बात है, भगवान ने उसकी ठीक सुन ली, परमात्मा ने। Our new कहा है रे भाई, जोड़ी तो ऊपर आला बना के भेजे है, इंसान के हाथ की थोड़ी बात है। या तो ठीक हो, फिर भी जी माँ बाप का भी तो किम फर्ज होंदा होगा, बालक नू सोचा भाई पढ़ लिख के ना मैं भी यो करूँ, यो करूँ। देखो, ये अगला ही सरदर्दी सै। देख स्याणी, तने एक बात बताऊं? हाँ जी। सब भाग्य में जो लिख रखा है ना, जी हाँ। वो ही बना है। आप ही तो खाली बीच में नू है, भगवान ने एक नुमाइंदे बना रखे हैं। वो पहले एक क्रम लिख के भेज दे है कि जीना है, कि जाना है, कि शादी है, कि ब्याह है। परमात्मा के हाथ में है ये चीज। या तो सही लेवा का ना, छठी के लेख, उघाड़ उघाड़ देख। सही बात। बेमाता लिख दे है ना लेख, उसने कोई मिटौणिया कोनी। फिर नू है, बढ़िया रिश्तेदार मिल गए और सुथरा काम सै अगले का। और नू है, पढ़ लिख के लागी, तो उन्हें का फायदा होगा, अपना तो के फायदा होगा? आपन चाहिए भी क्यों रे? आपन तो खुशी है भाई, म्हारी बेटी कामयाब होगी बस। भाई तो कहूँ, आपन चाहिए भी के, अपना तो सब क्यां की मौज है। बस। आप ही पढ़े लिखे अपना ही चाहवा थे ना। और पढ़ाई है किसी चीज है, इसने कोई बनवा कोन सके, तमने बताऊं मैं। मन्ने तो बटेऊ भी जमा शरीफ लाग गया। और आज का टाइम में न्यू देखो ना, आप नशा पता भी कोन करता। ये तो अपने भाग अच्छे थे जो इसा बटेऊ मिल गया। और ये तो अपने छोरी के भाग सै। सबसे बड़ी बात एक और सै तमने बताऊं मैं, उस परिवार की कोई मांग कोनी, ना तो इतना पढ़ लिख रहा है, के बेरा के मांग ले, और अपनी औकात ना हो देने की, तो ठीक सै, बढ़िया है। Our new कहा करे, परिवार अच्छा मिल जाने तो सारी उम्र बेटी सुख पावे। ठीक हो, जिसकी बेटी सुखी उसका जन्म सुखी। बस। परमात्मा इनका बस सुथरी ढाल ब्याह और करके ना, नफरिया में हो जावांगे आप। कोई बात ना, वा भी दिन घड़ी लिख राखी है परमात्मा ने। ठीक सै। हाँ, ये चिंता ही आधी होगी, आधा ब्याह गया हो, आधा और फेरे करके अपना भगवान की दया से। ठीक सै ना? ठीक। और मैं एक बार घेर कान जाया हूँ। जाया हो। और के? ठीक है फिर। हाँ, वो सुबह चाय पानी? ना, बस पी लिया था मैंने सवेरे। फिर रोटी तो खा लेंदे। रोटी आके खाऊंगा मैं। सुबह मिला था ना, बोला, "भाई, बहुत बढ़िया रिश्तेदार मिल गए थे।" तो माँ भाई के एक नाम भगवान की लीला सै। बस म्हारी छोरी ना उड़े कोई बात हाथ खींच रखा था अगला ने। म्हारे के दो चार बालक सै, एक छोरी छोरी सै, भगवान की दया तो उससे का सै सब में। ठीक हो। ठीक, समझ आया हूँ। न्याल हो गया जी, प्रिया की भी रिश्ता करके मौज हो जाएगी आराम से, कोई टेंशन नहीं। और घर में कोई किमे जिक्र करे है? माँ, भाभी, बाबू? माँ क्या करे, नु बोली भाई हम बेशक फोन कर ले, अगली फोन करे कोनी। कई बार फोन कर लिया, एक बार भी नु कोनी उल्टा मुड़ के फोन आ जा। फिर मैं पढ़ाई में बिजी रहे, हमारे साथ टाइम लगता हुआ। बस यो ही कारण है। और माँ जिस टाइम फोन करो, उस टाइम लाइव क्लास चलती रहे, तो मैं 1-2 मिनट ही बात कर पाऊँ, कोनी बात कर पाती। वाह, तो मन्ने तो बेरा था, फिर माँ ने कौन समझावे है? माँ तो नु लागे बेरा कोनी के बात सै, क्यां तो बात ना कर दी। कह दे और माँ तै, माँ मेरे ते भी इसी बतलावे है। और मैं नु कहूँगा मेरे ते बतलावे है। मैं नु ही कही थी, माँ कदे कदे फोन कर ले, मैं तो हफ्ता 10 दिन में। तू बता किम बात है तो? ना, बात तो कुछ कोना बस। और हाँ, आपने मेरे ते हाँ भरी थी कि ब्याह में 1 लाख रुपया का लहंगा दुआऊंगा, मैं पसंद कर आई हूँ। इतने रुपये लाने का फायदा के है? एक बार पहरा जाएगा, दोबारा कदे पहनना कोनी। पैसा ले ल्यां 10-15 हजार रुपया नॉर्मल सा। चालण ने के मन्ने खेतां में चालना है? चालोगे क्यों कर था बस। भाई, चाली घर आए घंटा हो गया, घर आए आओगे ब्याह करने? बैठ जा, कोई बात ना। ते जब तो नु आदे, भाभी ते मिलवा दे, भाभी ते मिलवा दे, ई बड़ा के हांडा पर ना। हाँ, कौन थी मिलन की, फिर तेरी ये बात खत्म ना होती। इब चाल करने, मैं तो फोन पर बात कर लूंगी। चल, तैं टिकण दे है। उड़ा खून पी रही थी माँ, तो मैं जाऊंगी माँ इस गैल। किमे खावा पीवा? के खाओगी यार, भिड़ते गए चाउमीन खुआ दो। हाँ तो फिर क्या हो गया, चाउमीन खा लेंगे। देख दिन चाउमीन वर्गी हो रही, खा खा चाउमीन। आ जाओ। 10 लाई जाएगी खाते। भोले बाबा, सुख शांति रखिए। सबके लाल जा रे कावड़ ल्याण, थोड़ा थोड़ा बरसता रहिए। कदे बादल और कदे माँ, वो कुलदीप कित जा रहे हैं? कुलदीप तो भाई बेबे लेके ना, बेबे ने गेल लेके प्रिया धोरे जा रहे हैं। प्रिया धोरे जा रहे हैं? माँ, ब्याह तो पहला मिलना अच्छा ना होता। घर का भेद लाग्या किमे। बेटा, तन्नै ना लागदा अच्छा, आजकल तो कोई ना रोक टोक, अगले नै कोनी लागदा, जब अगले नै बढ़िया लागै ना। ठीक सै, मैं तो न्यू कहूँ था, खामखां ए किमे घर की बात बेरा लागेगी, उगड़ दुगड़ हो जा, जाए तो नाटूं था मैं ते। उसने खुद ने समझना चाहिए, को ढींग हो रहा है। घर की बात नै म्हारे के कीड़े पड़ रहे हैं भाई? मैं कीड़े पड़न की बात कोनी। तो? 70 बात न्याऊ हो है, ठीक है यार, दुनिया कान भरती हांडै है। के बेरा फलो फलो में के लिकड़ जा, कद की बात कद उठ जा। किमे ना होया करे, ले तेरी बात तो स्याणी सै, काची रिश्तेदारी में जाणा ना चाहिए। फिर आजकल बेटा नहीं जाओ सै, आ जाएंगे थोड़ी देर में। चल ठीक सै, ब्याह तो होणा है उनका, मिल लेंगे अपने। आधा ब्याह तो हो ही जा, सगाई होया पाछे। सही कह है। और आजकल थोड़ी बात करें तो के रह जाए फिर? स्कूलां में मिल ले हैं जा जा के नै लोग। वहाँ स्कूल ना होते, कॉलेज हो। हाँ, वो कॉलेज कालेज, बड़े बड़े स्कूल, पढ़ी तो कोनी कदे। पढ़ती, मेरे नाना ने कहती पढ़ावो। सारी बात छोड़ तू, इस बहू ने नू नहीं कह सकदा तू, तड़के उठ के काम कर लिया कर सारा? मेरी माँ नै आदत सै सुबेरे उठण की, हैं? माँ, एक तो दो तीन दिन हो गए उसकी आज संग ना रहती, क्यों या बारिश सी हो जा है। बाकी तू कब है तो मैं और कह दूंगा, 5 बजे उठ लिया करेगी। अर वा ही बात सै। यो कोई नया काम सै? तन्नै बेरा कोनी तेरी माँ कै बजे उठै है, ध्यान तो होगी तेरे। तो माँ, तू मेरे सिर पर क्यों चढ़ रही है? मैं कहने लग रहा, कह दूंगा उसने। उसने मैं कह दूंगी ना, तो झोला ठा के तीसरे दिन भाज जाएगी, ठीक सै के? हाँ, तो आजकल बहुआं तै कहण का धर्म भी ना रह रहा। ठीक है, कह के देख लिए एक बार, बेरा लाग जाएगा। या बात कहना सुथरा ना लगदा बेटा। अगर तू है या बात कह, तू डर रहा है, इसका मतलब बहू तै मेरा बुरा मानेगी, तेरा ना माने। अगर बेटे सही हो ना, तो बहू कुछ भी कोनी। बेटे की खत्म कहानी है, तो बहू के करेंगे? माँ, मैं क्या काम ना नाटू हूँ के? मैं कहने लाग रहा, समझा दूंगा उसने, और कह दूंगा, और करड़ी करड़ी कह दूंगा। कह दूंगा ना, नू कहिए, माँ इस तै पहले बोलै नहीं ना, इस तै पहले सारा काम कर दिया करे, बोलण का मौका ना दिया करे। मैं काम भी नहीं करना है, ठीक है, अपना आराम तै बैठी बैठी देखे जाया कर। ये हो गया। देखी जाया कर। क्या मन आया, माँ देखण खामखा सिर पे चढ़ रही है। नू कह भाई, बहू ने समझा दे, काम ढींग सर कर लेगी, तड़के बखत तै उठ लेगी। काम कराओ थोड़ा के माँ, आजकल वाली बहू तन्नै बेरा है ना, इसी जय करा है। हाँ। और बीरबती वाली बहू देख ले। शाबाश बेटा, तो तू भी नुए करवा। माँ, किसी बात करे तू, आजकल वाली बहू काम कर दे थोड़ा के, और ताई चंद्र वाली बहू देख ले, बता भाई, टल्ला भी कोनी मारा, ताई करे सारा काम। या की बात समझ में आवे है माँ के? माँ की बात तो छोड़, माँ की बात नहीं हो रहेंगी, मिलाया बोडिया ते। ये बात, तेरे की दिक्कत हुई, तू कोन मिल के आया था, बकवास करा। देख माँ। आकी चुगली खा था, कित गया वो, के जरूरत थी जान की, यो मेरे तै भी ऊपर दादा बनना चाहवै। खुद दो बार देख के आया था ब्याह तै पहले। तो भाई, मैं तो माँ बाबू गैल गए थे, जब गया था, ठीक सै। तो पाछे गया था, माँ मत मुंह खोलो, माँ के रहण दे, जाण दे इन बातां ने। ना मेरे पर सारी गुड़वा, लुक लुक की कोन देख के आया तू? मरूंगी दाड़ पे। अरे, ये बात चालू। ये अपना बात है, देख रहे हो। खाली हो रही सामान की। सुनीता, तड़के थोड़ी टाइम तै उठ लिया कर। वा माँ मेरे तै भी कहवै थी। तड़के उठ के, के भैंसां की धार काढ़नी है? मन्नै ही करना होवै सारा काम, चाहे बखत तै उठ लूं, चाहे लेट उठ लूं। अच्छा, इसका मतलब बखत तै उठ ना सकती, लेट उठना है। तो के बात होगी फिर? कहण कुहाण के काम क्यों करया करे? आज ये लेट हुई हूँ, नहीं तो 5 बजे तो उठ ए ल्यूँ हूँ। आज तो क्यों उठी है? दो तीन दिन हो गए मन्नै भी देखते ने, घाम लिकड़ ले जब उठा है। फिर आपने तो सारा बेरा है ना कि दो तीन दिन तै मेरी तबीयत खराब हो रही है। अर रही उठण की बात है, तो 1 घंटा लेट उठ जाऊँ हूँ, उसी में 1 घंटा लेट सोऊँ भी हूँ। रात के 11-11 बज जा मन्नै काम करके सोऊँ जब। हाँ, तो 5-6 घंटे बतेरे हो सोण ने। और फिर तड़के बखत तै काम करके ने दिन में लौट जा, जरूरी थोड़ी है माँ ने तो आदत हो रही है बोलण की, बहाने चाहिए जा बस माँ ने तो, चाहे बखत तै उठ ल्यूँ, चाहे लेट उठ ल्यूँ। ठीक सै, वो भाई आ रहा छोटा, रोटी घाल के दे दे उसने। ये देखियो, फिर जा मैं आए तो। ओ। के करण लाग रही है? के, यो देखियो, पड़ा था रे, फिर जा मैं आए तो। के करा तो, इसकी जड़ हो रही है, वो फूटिया है तमाशा में। तो वा घास फूकण की दवाई कोनी आवे है, वा लियाओ, वा गेर दो इसमें। अरे पाप हो, बार बार में तोड़ना यो। काट दे ना, जे पाप होया करे है, और वो दवाई गेर देंगे ना, फिर पाप कोनी होगा। के करा बता, पीपल देवता है, जाम्या भी इसी जगह है बता। एक बात बताऊं तने? हाँ। फिर ये जाए पाछे घर देख के सुन्ना हो गया। बस पूछो ना, मेरा तो कती जी कोनी लगता। वो ठीक है हरदीप बाबू, दो चार साल और रहने दे ब्याह ने, बाद में करवा लूंगी मैं। और तम एकले हो जाओगे। माँ बेटा पाछे कौन से गेल लिए जा कोई, एकले तो इब होने बाद में होने बराबर बात सै। एक बात और सै, घर जम्मा है ना, नू हो रहा है, खाण ना आवे, मेरे तो बड़न नै भी जी कोन करै। के करां तो? ना, सारा दिन है ना, चै पै, चै पै, इब यो बना दे माँ, इब यो बना दे माँ, सारा दिन नू राख्या करदी, मेरा तो जी लाग्या रहा करदा। थारे तकाजा हो रहा था, छोरी नै ब्याह दिया, छोरी नै ब्याह दिया। ढंग का बटेऊ मिल गया, परिवार बढ़िया मिल गया, और के चाहिए बता। ब्याहणी तो सै, बेटी के राजा कोन घटाई, हमने भाई सुवासण हो रही ब्याह दी, पढ़ाई भी बतेरी कर ली, रही बात अगले करवा देंगे। ठीक हो सो, मैं तो घर तो खाण ना होएगा स्याणी, सुन मेरी बात, भगवान ने औलाद एक दी है या। और 4 दिन हो गए, देख लो, एक बार भी फोन करके न्यू नहीं पूछी, बाबू, माँ, तम रोटी खाओ सो, ना खाओ सो। उन्नै नू बेरा, माँ इस बिना रोटी कोन खाया करती। के करां स्याणी, ठीक सै, वो अपनी जिंदगी में खुश रही जाओ। म्हारा तो टेम कट लिया, किमें और कट जाएगा। हाँ, नू सै, एक आधा फोन कर ले, तो म्हारी भी आत्मा राजी हो जाए। कोई बात ना, मैं कर लूँ बटेऊ धोरै फोन। करियो जरूरी है, मेरी बात कराइयो, कहिए नू के भाई कि मम्मी तै बात कराइयो। वा तो भूल गई जाएगी कती है अपने ससुराल में। वा तो भूल गई। सारयां का बेरा ना के हो जा जी, बेझड़ जा ही है। माँ। हाँ बेटी। वो मैं नू कहूँ थी, मन्नै आज म्हारे गांव जाणा पड़ेगा। वे कॉपी किताब भी सारी कोन लेके आई उरै, और कॉलेज में भी काम है छोटा सा। बेटी, गाम की तो तन्नै कह दी, इबे तो 10 दिन ब्याह नै भी कोनी होए हैं, मुंह दिखाई चालण लाग रही है, इबे के बेटी जाणा बणै सै? तो माँ, एक दिन का ही काम है बस, और जाणा बहुत जरूरी है। आप समझो, मेरी पढ़ाई डिस्टर्ब हो रही है बहुत ज्यादा। आपनै बेरा ही भी इतना शोर शराबा है, ऑनलाइन क्लास ले ना सकती फोन पे, तो ऊं तो पढ़ लूँ कम तै कम रात बेरात। ए बेटी, ब्याह पाछै 10-15 दिन घाल्या तो कोनी करै, फेर ले जरूरी काम सै तो चली जाइए बेटी। माँ, कुछ फिर तावली आ जी। हाँ, आज जाके काल आ जाऊंगी। हाँ, फिर कुलदीप गैल जागा तेरै, गैल आ जाएगी? वो उनकी मर्जी है माँ, नहीं तो मेरा भाई आ जाएगा लेण नै। ले एक बार तो भाई आया करै बेटी, फिर कोई ना भाई नै ना टेम हो ना तो गैल ले जाइए, गैल आ जाइए। ठीक है माँ, नू कर लूंगी। बाकी मैं नू पूछूं थी, ये बुआ जी होर कब जांगी माँ? मतलब, वो पूछूं मैं तो कदे। बुआ जी होर चली जाएंगी जब इनका जी करेगा, ये तो कती लाडू का भोरा भी ना रहेगा ना घर में जब जाएंगी। माँ, बुआ जी होर नू कह दियो ना, रात में बारी तक ना बैठी रहे, 12-12, 1-1 बजा दे, फिर मैं पढ़ कोन पाऊँ। नू बखत सी सो जा तो मैं भी पढ़ लूँ। तू अपने ऊपर जाके सो जाया कर ना, सुनीता ने कह दूंगी, वा सो जाएगी नीचे। माँ, ऊपर ए तो बैठी रहे मेरे धोरै, बात मारे जा है। और मैं सच बताऊं, बोर हो जाऊं। मेरा नू रह है कि कब उठ के जा अर कब मैं पढ़ूं। कोई ना, मैं समझा दूंगी आपे, कह दूंगी। और टेंशन ना ले, बड़ी स्याणी बहू सै, स्याणी स्याणी बात करे सै। सुनीता, वो मेरी पैंट बुशर्ट प्रेस कर रखी है क्या? सारे यहाँ कपड़े का प्रेस कर रखी है, के बात होगी? के मन्नै और बाजार में जाके आणा था आज। बाजार में जाण की भी प्रेस के कपड़े चाहिए थमने? तो काम जाके आणा होगा, तो बचपन था वो तेरे ते। अच्छा, इन बातां तो छोड़ो, एक बात करनी थी। हाँ, बोल। मैं नू कहूँ थी, या प्रिया पढ़ाई ने लेके कुछ ज्यादा सीरियस ना हो रही है? 24 घंटा किताब ठाई रखा है। तो फिर तन्ने क्या दिक्कत होगी? दिक्कत तो या सै, पढ़ाई में ध्यान ज्यादा रखा है, काम में कम रखा है। काम तो मन्ने करना पड़ा है ना घर का, और फिर माँ की उलाहने भी मन्ने ही खाने पड़े हैं। एक बहू सुना आई ना, 4-5 दिन होए हैं, ठीक सै। 5 दिन, हाँ, 4-5 दिन आई ना होई ना, जब इसने सर पर मत बैठाओ, या आदत पड़ जाएगी फिर। तो मैं कौन सूं बोलणिया? अगला आप सुलटेगा, वो देखेगा, उसकी बहू है, आपां थोड़ी ऑर्डर दे सकां उसने। फिर मेरे तै क्यूकर कह दे माँ, उसते ना कहती काम कर ले खड़ी होके ना। 24 घंटा पढ़ाई, पढ़ाई जा, अगर पढ़ाई करनी थी तो ब्याह करवाना जरूरी था? हाँ, तो या घणे दिन की बात कोनी, जो माँ तेरे तै कहे ना, उससे भी कहने लग जाएगी। कितने ना कहा, मन्ने बेरा है, माँ का आगे नुए हांडण लाग रही है, माँ की मैं नहीं कहती, माँ की जुबान ना पाटे, मेरे ते सुना जाना है माँ भी। तो फिर मैं क्या कर सकूँ इसमें? तू अपना काम तै मतलब मैं तो बात बताऊँ नहीं। अपना काम बहू तो या भी तो है, एक मैं किमे न्यारी हूँ, तो मेरे तो दूसरे ही दिन काम उठा दिया था कि सारा घर का काम कर ले बेटी, नू नू काम करना है, इससे तो ना बताती। जा उलझा ले सींग। मैं क्यों उलझा लूँ? मैं तो किमे ना कहूँ ऊपर, मेरा हिस्सा का मैं अपना काम करके मैं अपना ऊपर, मैं भी ना करूँ। ये हिस्से ऐसे कुछ ना हो, ठीक सै। तो सारा घर का धंधा फूकना मेरा ही कर्मा में लिख रखा है के? हाँ, तो वा भी कर लेगी, डट जा थोड़े से दिन। उसने तो मैडम बना लियो पढ़ा के ने। और काम की तो छोड़ो, उसने तो रिश्तेदार आएड़े भी ना सुहाते। इब माँ तो नू पूछण लाग रही थी, अक ये बुआ होर कद जांगी, पता के खाण ना मांगे बुआ होर। क्यों ना, के लेणा बुआ तै? लेणा के? वाही बात है, माँ तो कहण लाग रही थी, अक मैं पढ़ाई करूँ ना, तो मैं पढ़ ना पाती, क्योंकि 24 घंटा मेरे धोरै बैठी रहा बुआ होर। टाइम ना मिलता मन्ने पढ़ण में। तो या बात उसने भी समझनी चाहिए। ब्याह पाछे 10-15 दिन ते ही लुगाई पताई आवे हैं। यो तो बेरा है, मुंह दिखाई खातर आऊंगी, घर में रिश्तेदार आ रहे हैं, वे तो जांदे से जावेंगे, धक्के थोड़ी मारे जावे हैं। और फिर छोरी छापरी ते बडेरी उम्र हो रही है बुआ की, 5-7 दिन और डट की जाएगी। रुक जाओ एक बार, इब्बे तो शुरुआत है, इब्बे तो आई नई नई, इब्बे तो थमने आई सारा पर नचाओगी। ठीक सै, हमने क्यों नचाओगी? नचाओगी, अगले नचाओगी। माँ ने नचाओगी, माँ ने भी तो बेरा लगा, बहू या चीज होया करे। इब ताईं मैं तो स्यामी भी ना बोली थी। ठीक सै, तू ना आगे बोलिए, मैं नहा के आऊँ, एक बार वहाँ कपड़े काढ दे। के करां, देख, पेंट ईब करवाया था, एक बार इसमें धुल गया, उस ताईं पकड़ना पड़ेगा। कै दिन हो गए। अरे, आ गई लाडो। राम राम बेटा। ससुर भगवान। ठीक हो? आए, जाके भूल गई हमने? हैं? हैं? फोन भी नहीं करदी एक दिन भी। ताले पाड़ दिए बेटा, तन्नै कोनी बेरा। जी कोनी लागे मेरा कती भी। बस माँ, तन्नै बेरा भीड़ भाड़ में इसी आदत। बैठ जाओ। बैठ जाओ बेटा। घर खाण नै आओ था, इब के करां हम तो। माँ भाई कोनी आओ, छोरी का तो मन लाग गया ससुराल में, हैं? माँ, आज भी वो कॉलेज का काम हो गया तो आगी बस, ना कित आया जावै। ना तो के, तेरे गेल खां बेटा हम। और के? और माँ, तबीयत ठीक है बाबू थारी? तेरे मम्मी पापा ठीक सैं? हाँ, सब बढ़िया। चलो ठीक है। घर में ठीक सैं सारे? हाँ माँ, सारे ठीक। जी लग रहा है? हाँ माँ, लग रहा है। जी, तो हमने याद कोनी करा। अरे बस इब किमे चाय पाणी बना ले। एक बार मिल तो ले मेरी बेटी तै। गाड़ी लेके आए? हाँ, गाड़ी। बस बेटा। इब तै तो उड़ै तन्नै कही थी मन्नै, मिलणा सही बात, रुवाणा ही किन्नै? खुद भी रोण लाग रही है, नहीं रुवाओ। बेटा, हो जाया करे। माँ बाप का प्यार जो तो भूला थोड़ी जा। बस मेरे लाल। अभी तो कुछ कर ले। बैठ जा तू, मैं चाय बनाऊँ थारी खातर। और बाबू, ठीक सो आप? ठीक है बेटा, कट रहा है, टाइम पास हो रहे हैं बस। कॉलेज में होगी थी बात? हाँ, हुई थी बात बेटा, वो कागज सारे दे दिए ब्लड डोनर मेरे ताईं। तो बाबू चालो ना फिर, मैं सांझ नै चली जाऊंगी उल्टी। बेटा, मैं के नाट्या हूँ, आए हो, चाय पाणी पियो, रोटी खाओ, फिर चल पड़ांगे। ठीक सै। और क्या? जल्दी बहुत रहा इसमें। अरे बेटा, शुरू तै इसी सै यार, छोटी थी ना, जब से चुलबुली है। बस दुकान पर जाणा था तो बाबू जल्दी चालो, दुकान बंद कर जा दुकान आला। अरे लाडो। इसमें तो निरा पाणी भरा है, बताओ, और रेत गेरनी पड़ेगी। ये गिल्ला हो गया यो। सुनीता, मैं न्यू कहूँ था, मेरी पैकिंग पुकिंग कर दिए, मेरी ट्रांसफर होगी, कल चेन्नई लागी है ड्यूटी। फिर मैं भी चाल पड़ती थारे गैल। ये पहले तो नू थी, अक थारी नजदीक ड्यूटी थी, रोज अप डाउन भी कर लिया करदे, पर ये भी इतनी दूर जाके नू थोड़ी ना कि रोज डेली आ जाओगी। वा बात तो मैं समझूँ हूँ, फिर घर नै कौन संभालेगा? घर नै या री रे संभाल ले, कम से कम मैं दूर चली जाऊंगी, घर का काम तो कर लेगी। इब इसनै नू बेरा कि घर का काम या कर लेगी, या 24 घंटा अपणा किताबां में बड़ी रह है, तो मन्नै ठेका ठा राख्या है के? तू बात सही कहवै है, इब तो या छोटे की भी आ रही, या भी संभाल लेगी। अरे फिर ओड़ै मन्नै भी दिक्कत होगी, लत्ते कपड़े धोणे, खाणा पीणा बनाणा। खर्चा ही तो बढ़ेगा। इब मैं जाऊंगी, कम से कम रोटी पाणी तो घर नै बना लिया करांगे, कपड़े कुपड़े धोए धाए मिलेंगे, टाइम ही तो बचेगा। ठीक सै, पर तू पैकिंग कर लिए, अरे एक बार मैं माँ तै बात कर ल्यूँ हूँ। माँ तै बात के करणी है, माँ तै हाँ ही भरवा लियो, कदे नाट के खड़ी हो जा माँ। क्यों, उसनै अपणे बेटे का सुख ना दिखता के? बाहर का खाणा खा खा के ना वो तबीयत खराब हो जाए। फिर बात तो करणी पड़ेगी ना, कदे नू नाट जा के या भी बहू पढ़न लाग रही है। इब्बे कर लेंगे बात। चलो। हे भगवान, चला दे ना, वाकई में उरे तो लाग गया थोड़ी बहुत। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ था, मेरी ट्रांसफर होगी इस बार चेन्नई। अच्छा। हाँ, तो उड़ै जाणा पड़ेगा। चले जा। मैं भी जाऊंगी इनके घर। तू क्या करेगी बेटी? मैं क्या करूंगी? तो आड़ै क्या करूंगी माँ मैं एकली? आए बेटी, आड़ै किमे काम कोनी, यो करे जागा उड़ै, खा लेगा रोटी। एक बात बता माँ, आड़ै तो वा बोड़िया भी आ रही है, वा भी संभाल लेगी। बोड़िया संभाल लेगी भाई, कॉलेज में जा अगली। फिर कॉलेज में जा है तो मन्नै के पूरी जिंदगी भर का ठेका ठा राख्या अक माँ? मेरा भी तो जी है, मैं भी तो अपने हिसाब से जिंदगी जी सकूं हूँ, एक बाई बन के रहूं इस घर में। मैं नू कोनी कहंदी तन्नै ठेका ठा राख्या है, आजकल इसी करै बहू, ठेका तो कोनी ठा राख्या तन्नै, तेरे भी पर लाग गए। मेरे पर के लाग गए, मन्नै के कर दिया? अच्छा भला तो काम करण लाग रही, और फिर मेरे ते सुनाण लाग रहे हो। ये तो एक दो क्लास और करे है, वा कर लेण दे। तो उसकी क्लास के पीछे हम अपनी जिंदगी खराब कर लें के? तो इब ताईं भी तो बाहर खाया करदा ये रोटी। खाया करदा, मैं डेली आ तो जाया करदे कम से कम, इतनी दूर तक रोज आऊंगी। चाले करगी बेटी। चाले के कर दी माँ, रही पर लागण की बात, किसे दूसरे गैल थोड़ी जा, मेरी ए गैल जा है। और लत्ते धोणे, रोटी बनाणी। हाँ, ये तन्नै उछाल राखी सै, इब ताईं ना ले गया फिर तू। तो इब तो मैं डेली अप डाउन करया करता घर तै। इब नू कोई ना बहस होगी के वा कॉलेज में जा जा हमारी। तो कॉलेज में जा तो सवेरे काम करके ना आ चली जागी, आ शाम नै आके कर लिया करेगी। अच्छा। जिसका लगन होगी ना वो सारे काम करेगा। जरूरी ना कि पढ़ाई पढ़ाई 24 घंटा, काम भी जरूरी है। मानगी भाई थारे काम। करेगी तू तो इब जो सी करणी है तन्नै, इब के किसे की मानै है? मेरे हाथ में तनख्वाह कोन धरे माँ, मेरे तै ना देवै सुख, अपणे सुख बरतेगी। आए घर में आओगी वो सारे बरतांगे। कोई ना बरतै, न्यारी होंदी दिखा दूंगी। इब तो न्यारी ज्यातै ना होती क्योंकि उसनै काम की जरूरत है। ठीक। बोले गाम बसे कोनी मंगते पहला फिर के। ए माँ, हमनै कोनी मोड्यां की जरूरत, ठीक है? मंगते आगे, मोडे आगे। ठीक सै, जाके ना अपनी पैकिंग करके कल सुबह निकलना है। फिर माँ नू कह देगी, मेरे तै बताई कोन्या। जाऊँ माँ मैं इनके गेल? बता दी, और के बतावां इब? चली जा तो फिर, आड़े की बाट ना देखिए, फिर आड़े जोड़ जोड़ के तेरे खातर धन इकट्ठा करांगे हम। के बात माँ? ना फिर ओड़े बना लियो अपना ढूंढ। अच्छा, इसका ले जा। मैं कमा के ना देता? कमा के ना देता, कहण लाग रही है, नौकरियां तो बात जा ली थारी। सोचो के है तो हम सारा दिन। फिर एक काम कर लूंगा, नौकरी छोड़ दे दूं। छोड़ दे क्या दूं? मतलब छोड़ दियो? कोई ना कमा के खुआओ बैठा ने। कमाते कमाते यो दिन देखना पड़ रहा है, फिर ना कमावांगे तो फिर आने के खुआ दे इसने शहर की हवा भाई। थोड़ी बुरी बात ना करया कर सारी हाण, तू नू देख्या कर, तेरे छोरे गैल जा है और मन्ने भी तो दुख सै। तेरे छोरे गैल जा, दुनिया के बालक नौकरी करें सैं, 2-2 साल घरां कोनी आंदे, वो भी रहंदे होंगे। फिर वह रहंदे होंगे जिनका कोई दूसरा छोटा भाई कोन्या। मेरे तो छोटा भाई भी है, ब्याह भी दिया अर बहू भी आ रही है घरां। ठीक। काम करण वाली भी आ रही है। हाँ। तू भी तो सोचा करे। असली बात तो या है ना, तो एक दूसरे की भैंस पीटो हो। भैंस पीटने की बात कोनी। ठीक सै, तमने जो करनी है ना वो कर लियो, मेरी देखी जागी। राजी राजी होके खंदाया कर अपने बालक। कोई बात ना, हो रही हूँ राजी मैं तो। के के घालना सामान है, क्यों लेट हुआ फिर? ये तो फालतू की जिद्दी कर रहे हैं माँ, इनने तो कह दी अक काम खातर कोनी बुलाओ माँ, जी कोन लाग रहा माँ का। इब एक बात बताओ, सुनीता गई तो काम खातर बुलाती होगी ना, पहले किस तरह जी लाग रहा था। तो तेरे पे जिसा हो सा कर लिए थोड़ा बहुत है। किसा भी कोनी हो मेरे पे तो, पूरा पानी भी माँ बेड पे बैठी ने पकड़ावे है। अरे ये दिख जाएगी, वो थोड़ी दिखेगी। तो मैं जब भी तो कहूँ, जब उड़े की कोनी दिखा तो रहण दो आराम तै, पढ़ाई पूरी ना हो इतने। तो किस तरह बात बनी ना, माँ एकली है बे। एकली क्यों है बेटा, वो छोरी रही तेरी बाण है। बाण तो कॉलेज में चली जाएगी। फिर इसका काम पढ़ाई का तो सारा रुक जाएगा। और कॉलेज में मन्ने भी जाना है। कोई बात कोनी, किमे हो तो काम कर लियो, ना हो तो कोई बात कोनी। मेरी माँ का जी कोन लाग रहा, असल में बात या है। ठीक सै बेटा, ले जा, लेकिन इसकी पढ़ाई में है ना कोई कमी नहीं आनी चाहिए, क्योंकि निरा खर्चा लाग रहा है इसके ऊपर। कोई बात नहीं, मैं नाटू हूँ, और माँ भी काम की ना कहवै, शादी करा तो कर लेगी ना, पढ़ लेगी। बेटा, घर ना होया तो काम तो करना ही पड़ेगा, बाट थोड़ी देखेगी ले भी सासू करेगी, ननद करेगी। चली जाएगी, फिर पढ़ेगी तो फिर काम करेगी। नो है बेटा, आड़े तो है ना, नजदीक भी पड़े था कॉलेज, क्यों शुरू ते जा थी। सारा ही फर्क है माँ, जिसी बेटी पीर में रहे उसी सासरा में थोड़ी रह ले। कोई बात नहीं बेटा, ले जा, नुहा चौधरण का जी भी ना लग रहा, और थोड़ा बहुत बनाएगा उसका काम कर लेगी, ठीक सै ना? ठीक है जी, काम की तो कोई बात है कोनी, पढ़ लेगी अपना दाऊ, बस नुहा माँ तो रह जाएगी, देखी जाएगी, माँ का जी लागे रहेगा। बेटा, नु है पढ़ाई की दिक्कत सै, और तो हमने के है, सारी उम्र काम ही करना है। ये 1 साल की हो रह रही है, पढ़ लिख के किते काबिल हो जाएगी तो हमने भी सुख सै और तमने तो सही सुख। चलो ठीक सै, माँ घाल दे मेरे कपड़े लत्ते। ठीक सै बेटा। सारे ना घालिए। ठीक सै, दो चार तो घाल ले दे बेटा। ठीक सै। चाय बना दे फिर तो। हाँ, बना दे। बना दे बेटा, चाय बना दे ले। माँ, ये मेरे तै काम की ना कहिए, ये भाभी आ रही है। ठीक सै, भाभी तो आ रही है, पर तेरे तै काम कितना करवाऊं सूं, मैं करे जाऊं हूँ। पहला वा बडली कर लिया करदी, वा बडली चली गई तो मैं करूँ हूँ। माँ। हाँ बेटा। थारा यो सुख भी कोनी, 1 घंटा हो गया मन्ने आई ने। चा चू बना दे, मेरे सिर में दर्द हो रहा था, मैं तो पढ़ भी कोन पा रही। भाभी, तू माँ तै चाह बनाण की कहवै, तू खुद नहीं बना सकती। तनु, किसी बात करे है? किसी बात करूँ हूँ। और बेटी, मैं भी नुए बाट देखूं थी, बहू आवे, कोई चूरमा कसार ले आवे और कोई चाह बनाऊं, मैं उसने खाऊं चाह गेल। माँ, कर लूंगी थोड़ा बहुत जिसा मेरे पे होगा, पर इब तो कर सको कम से कम। तनु, तू बना दे चाह। भाभी, मन्ने मुश्किल है काम तै पैंडा छुटवाई, मैं काम कोन्या करूँ। ठीक सै बेबे, ना करे। माँ, थम बना लो, मेरा सिर दुखण लाग रहा है, मैं पढ़ूं और थोड़ी बार। कोई ना, इब तो मैं बना दूंगी बेटी, फिर आगे तो मन्ने चाह की ना कहिए कदे भी। कोई बात ना, अपनी तो मैं बना के पी फिर मन्ने मेरी बहू बेटी काम बतावे ना, मन्ने गुस्सा बहुत आया करे। हाँ तो माँ, कोई बात ना, क्यों इसा मौका दो, काम बताऊं, थम थारा खुद कर लियो, थमने बेरा घर में के काम है के ना, और अपनी अपनी मैं बना लिया करूंगी, आगे तै टाल कर दूं। न्यू काम कोन चाले, सारा की बनानी पड़ेगी। माँ, मन्ने तो किते ना या काम की लागदी, किते ना या काम करे। सब कर लेगी, मेरे लिए डाट पे तो मूत देगी खड़ी खड़ी, तू काम की कहवै है। अरे, उरे पड़्या कुंभकर्ण की ढाल है। तो यो के सै माँ, फिर मारे के सै? माँ खुल जा जा तुम्हारे है। ना न्यू बता, 1 घंटा हो गया, बैसण लाग रही है मेरे गेल वा, ओ बन्नो। बाहर तै आवाज थोड़ी आवे सै। अच्छा, बाहर ना सुना गाल में मेरी आवाज है, तन्ने आवाज कोनी आवे मेरी। किम बात भी होगी तो? के चाहवा है भाई, तू भी बता दे मन्ने। तो किम बात होगी, बात बता दे माँ। बात वा पढ़ण खातर आई है के मैडम काम कोन करे। आप बता दो, आप के चाहो हो? चाह ना बनाऊं, नू ना करूं। देख के बात करो, क्यों? ठीक है। पहले के बात हुई थी? के बात हुई थी? आप बता दो, के बात हुई थी? न्यू बात हुई थी, पढ़ा देंगे, आगे पढ़ेगी तो। पढ़ाने का मतलब यो कोनी, मैंने फॉर्मेलिटी पूरी करनी थी, डिग्री लेके धरनी थी, बनना है किमे जिंदगी में, और बनने खातर दिन रात पढ़ना पड़ेगा घर का काम छोड़ के। अच्छा, चार बिस्कुट तेरे मुंह में देंगे हम, जब पढ़ेगी तू। अपना अपना कर सकूं मैं, थारा ठेका कोनी बस। क्यों, अपना करेगी जब म्हारा भी करेगी। क्यां तै करूंगी? और 20 बार रोटी पोवांगे, एक बार तू पोओगी, एक बार मैं। के बात? और? मुंह तै या बात ना लिकड़ी, बेटी तेरी भी हम पो देंगे। घणी ना बोलै, ठीक है? एक बात बता तू मन्नै, जो घर का काम करै, पढ़दी कोनी के? मेरे सामने बोल, पढ़ै है, पर वे कोनी पढ़ै जिननै किमे बणना हो, सिर्फ वे पढ़ै जिननै डिग्री लेके घर में धरनी हो। तो मेरे साथ ये फालतू बात करने की जरूरत ना है। अर इब घर तै ल्याए ना तो भी मेरे माँ बापू ने किमे कही होगी थारे तै, वे बात भी याद होंगी। देखो, जब तो हम नहीं करे। एक बात कहूँ, एक तो मेरे छोरे पै आंगली ना ठा, बता दी तेरे तै। क्यों? क्यों? क्यों ना ठावां आंगली? तेरे सर में कोनी, मैं भी खड़ी हो रहा। की कोई जुबान ने कोन्या? हाँ, जुबान ने कोन्या। के जुबान कोनी? माँ कह थी ल्या भाई, मेरा जी लग रहेगा। हाँ, तो जी लगाण ने ल्याई थी, घर का धंधा करवाण ने? बेटी, काम भी करना पड़या करै, मान जा। तो कोई बात ना माँ। हाँ। जब तक मेरी पढ़ाई चलेगी, इतना तो मेरे पै तुणका भी ना टूटे। मेरे तै ना रखै कोई उम्मीद। आईएएस की पढ़ाई कोनी तेरी इसी, पर टाइम में कोनी लागती। के बेरा आईएएस बन जाऊं तो? बनेगी जब कर लेंगे हम। हाँ, बस तो। एक बात बताऊं, लोग दिहाड़ी करके ना और घर का काम करके फिर भी पढ़ै है, बकवास करण लाग रही है, घंटा हो गया। एक काम करो, खड़े हो और मन्नै अपने घर नै छोड़ आओ, कोनी रहना मन्नै। यो एक काम रह गया मन्नै तो, अरे घर नै छोड़ दिया, लिया, सारा तमाशा बना रखा, बाजीगर बना दिया। कोई ना, तो एक साल पीछे आ जाऊंगी और मैं अपने घर नै जाऊंगी, थम राजी रहो। फिर एक साल बाद आण की? टाल कर दूंगी तो। हाँ, तो कर दिए टाल। हाँ, तो बस तो रहने दो, इससे बढ़िया तलाक के दे दो। अरे, तो तेरे घर नै नहीं थी तू। अरे, घर क्यां नै ब्याही नै, सुन जा एक बार मेरी, सुन ले। लेण नै, घर क्यां नै ब्याही तो सारी खोल बांध करके ब्याही थी, धक्के कोन मारे, समझ गए? घर क्यां नू भी लखण दिया, बस सासू ससुर नै तो कुकर बोल्या करै। कुकर बोल्या करै। हाँ, और कुकर सेवा करया करै। घर के कोन दे लखण, वो सासू ससुर के लखणां पर डिपेंड करै है, बहू किस तरह देख, कुकर आंगली करै, बेहूदी। हाँ, बोलो। एक बात बता तू। मन्नै ये उल्टा सुल्टा बोलण की जरूरत ना है, मैं बदतमीजी से बात मेरे तै आंगली नहीं करेगी। थाम भी नीचे कर ले हाथ नै। हाँ। माँ। काट जाऊंगी दीदा नै। सुन। मेरे हाथ कोन दिए। चली जा बेशक। हाँ, तो चली जाऊंगी, ब्याह लिए दोबारा। हट जा माँ, एक बार। चार ने माँ बहू। ले ना फिर। हाँ, ले आऊंगी। माँ। माँ तो जब क्यों बड़ी जीभ काढ़ के गिर रही थी? तेरी लिकड़ रही थी, तेरा पसंद आ रहा था मेरा बेटा। हाँ, पसंद ना बहुत बार है, तेरा छोरा ऋतिक रोशन है ना, इस पर के तो मिला ही ना थे। मन्नै तो चांद लागा मेरा छोरा, तन्नै ना लगदा होगा। एक बात बता, तू लड़न लाग रही है, जब तेरे भाभी जी तेरे पे काम करवाया, पढ़ी होगी ना? बोलने की जरूरत नहीं है, बात बहुत आगे जा चुकी है, ना मैं बात नै उल्टा समेटना चाहूँ, मैं अपने घर क्यां नै बुलाऊँ, तलाक ले लो बस। हाँ, तो बुला ले, क्यां नै बुलाऊँ? ये जाणै भाई, ये तो ये जाणै है और किम्मे कोन्या। फिर नू समझ ना, पढ़ा के है गोबर है। पढ़ा आग, टेम पूरा कर है। जब घरे नहीं बसा सकती, के पढ़ के काम तो बच की जा स्कूलां में, कॉलेजां में, और बैठी ना पार्कां में, वीडियो बनाए जाएंगी, नू नै देख के जाएंगी, नू नै देख के जाएंगी। ये करै सै, मेरे कपड़े कैसे हैं, मेरे जूते कैसे हैं, ये करण जा सै। हमनै पढ़ाई तो ठीक करे म्हारे माँ बापां नै। या भी तो गलती कर दी माँ। हाँ। आगे बेटा पढ़ा देंगे, ब्याह पाछे भी तो सुन नाट जाओ, ठीक रहा। ठीक सै, आज देखांगे इन्नै भी। कुआड़ खोलियो। आए जी आए। कुण सै? कुण सै? जमा चौड़ा में, हाँ। राम राम। हो रही है राम राम। के बात है? क्या की राम राम लेवांगे हम? हैं? के बात होगी जी, गरम क्यां तै? क्या था? कुलदीप रे, ना गया भीतर होगा। बुला ले, बुला ले। भाई संभाल ले, तेरी सासू आ रही है। के राम राम के राम? हैं? और के राम राम लेवां? बाबू, मन्नै उरै ना तो थम समझाण नै बुलाए, ना बात करण नै बुलाए, क्योंकि जो इंसान घर के माणसां तै नहीं समझेगा, वो बाहर आळा तै कोनी समझै। मन्नै भतेरे समझा लिए, ये पूरा फैसला करना है थमनै, बस। फैसला यो है बेटा, ये अपने घर में राजी, हम अपने घर में राजी। बस। तलाक देणा, हमने छोड़नी कोनी छोरी। एक बात में पूरे ना उतरे थम। माँ, बाबू, इनकी तो यही बात है, इनके बोल भी रखे हैं, अक चार चार आना में बहू आवे है। इसे आदमी कदे बसा ना सकते, ना कदे राजी राख सकते, जिनके चार चार आने में बहू आ जा। ले आऊंगे तो, आओ है तो। इसकी बात सुनो, म्हारी भी सुनो। मेला में मिले हैं बहू, ले आइयो। म्हारी भी सुनो। तमने रुपया में ले आइयो, चार आने तो बहुत बड़ी चीज सै। म्हारी भी सुन लो माँ, हम भी किमे कहना चाहवां हाँ। के कहना चाह बेटा, उस दिन के कह के लिया था, नू बता दे मन्नै। नहीं, अर थम कहो भी के गए, मेरी तो बड़ाई करण तै रहे, अपनी बड़ारे मारोगे। वे मेरे माँ बापू नै सुणने कोन्या, वे अपनी बेटी नै अच्छी ढाल जाणै है, समझ गए? नहीं, जाणै है, लेकिन माँ बाप तो घर बसा रहे, छोरी का उजाड़ा ना करें। उजाड़ते कोनी हमें, तन्ने खुद उजाड़ा है। और इसा घर बसाण का कोई फायदा भी कोना जिसमें छोरी दुखी पांदी हो, उसमें माँ बाप भी राजी ना होंगे बसा के। नहीं, धक्का दुखी, अपनी मर्जी तै दुखी है। के बात? थम दोनों माँ बेटा नै अपनी गलती ना दिखती? अब ब्याह तै पहले हमने कितनी कितनी बड़ी बात करी थी, अरे उन बातां पै हाँ कोनी हम। वा तो बहू थी ना दूसरी आड़े, हम कोन नाटे, पढ़े गई, वा काम बाबू, करेगी, अगर ये एडजस्ट करना चाहते तो जरूरी नहीं ना थी वा बहू उड़े भेजनी, वो खुद भी बना के खा सका था। वह पांडा छुड़वाएगी इनसे। तो वो अपना क्यों छोड़ के जा, अपनी लुगाई ने गेले लेके जागा, बाहर रहे। ज्यादा क्यों बात करना है? तू ठा ना बैग, कोढ़ी हो रही। जब या ए ना करदी तो वो इसकी ड्रेस धो धो के क्यों देवेगी, बिगानी जाई? तलाक के कागज पहुंच जाएंगे थारे घर में, साइन कर दियो। पहुंच जाएंगे तो के बात होगी? और आगे इसी बहू ले ये, जो 24 घंटे तेरे आगे पाछे नौकर की ढाल घूमे जा। हाँ, इसी आवा है। हाँ। के बात? इसी आवा है। तू चल। 4 आना ना कम पड़ जा ना तो थोड़ा बहुत मेरा बाप दे देगा, पर बहू इसी ले ये। आगे खुला। चल लो जी, के माथा मारना है? चल लो ना, इन गंदा गल है। कोनी करनी, ठीक सै। क्यों? बताऊं तने, कद राजी होकर गैल हो रही हो। गैल नू ना हो रही, जाके अपने पायां पै खड़ी होंगी, कितना बड़ी अफसर लागूंगी, नू कोनी भी सा घर ढाऊंगी। अफसर लाग इस तरह की लाइन लाग जाए। ब्याह फिर भी करना पड़ेगा। हाँ, तो करना पड़ेगा तो। फिर? थारे जिसे ढूंढ बना ब्याह करवाओ फिर। लखण कोनी अफसर लागण के, आगे तो तने फूलां पे बिठावांगे जा। ब्याह तो फिर भी कराना पड़ेगा। माँ। हांडेगी, पछतावेगी, और म्हारी बात में रोगी ना, तेरे ऊपर मैं पड़ेगी। माँ, छोड़ दे। हाँ। जब अगली कोन चाहंदे बसाना। ठोकर खा के उरे आओगी, कोई ना इसका नतीजा। कोई बात नहीं, चल।